नमस्कार. आज आपण महर्षी व्यास विचरित नवग्रह स्तोत्र म्हणणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सूर्यग्रह. जपा कुसुमशंकाशं काश्यपेयं महद्युतिं तमोरीं सर्वपापघ्नं प्रणितोऽस्मि दिवाकरं. चंद्रग्रह. दधिशङ्खतुषारम्भं शिरोदार्णवसंभवं नमामि शशिनं शोभं शंभो मुर्कुटभूषणं. मंगळग्रह. धरणीगर्भसंभूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहम्. बुधग्रह. प्रियगुङ्कलिकाश्यामं रूपेणाम प्रतिम्बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम्. गुरुग्रह. देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं. शुक्रग्रह. हिमकुन्दमृणालाभं दैत्यानां परं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम्. शनिग्रह. नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि क्षणेश्वरं. राहुग्रह. अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहकागर्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहम्. केतुग्रह. फलाशपुष्पशङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहम्. फलश्रुति इति व्यासमुखोद्गीतं यः पठेस्तु समाहितः दिवा वा यदि वा रात्रौ विघ्नशान्ति भविष्यति. नरनारी नृपाणां च भवेदुःस्वप्ननाशनम् ऐश्वर्यं तुल्यं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं. ग्रहनक्षत्रजापीडास्कराग्निसम्भद्वः ताः सर्वप्रशनं यान्ति व्यासो न संशयः. इति श्री व्यासविचरित नवग्रह स्तोत्र संपूर्णम्.